हम भोजपुरी गायक संजय यादव ये सावन के महीना में एगो कांवर गीत आप लोगन के बीच में भेजा तनी। श्याम देव भैया के देख रेख में हमारी बोलबम के गाना जात बा, जौन में कोरोना के महामारी के बीच में एगो दुखिया भोले बाबा से विनती करत बा। कैसे करत बा उदेश भैया? दुनिया के दाता हैं रउए विधाता हैं, दुनिया के दाता हैं रउए विधाता हैं, कवनो पैया लगाई भोला जी, कवनो पैया लगाई भोला जी, बढ़ल परेशानियां खत्म होई दुनिया, जल्दी कोरोना के भगाई भोला जी। भैया वो दुखिया कैसे कहा था ए कौन भाई सुनी? रउआ सेवा का लोग पे आफत आइल बा, रउआ सेवा का लोग पे आफत आइल बा, जात नहीं बाटे सेवा के लोग पे आफत आइल बा, जात नहीं बाटे बीमारी बढ़ी आइल बा, दुनिया के कसहू बचाई भोला जी, दुनिया के कसहू बचाई भोला जी, बढ़ल परेशानियां खत्म होई दुनिया, जल्दी कोरोना के भगाई भोला जी। क्या बात है बीरन भैया? जोड़ा नहीं क्या उधर भैया पूरे महाराजगंज जिला में। जय हो पवन भाई, जय हो तो बच्चा भाई। जय हो उधर भैया। कौने भाव में कहा था? रोवता वे दिनों रात गरीब और दुखिया, खाए के बात नहीं खत्म भइल रुपिया, खाए के बात नहीं खत्म भइल रुपिया, खाए के बात नहीं खत्म भइल रुपिया, सब मोहाल पाई पाई भोला जी, भोला जी, बढ़ल परेशानियां खत्म होई दुनिया, जल्दी कोरोना के भगाई भोला जी।
तो केहू कैसे जाई राउर दुआर जी। चंदन संजय के सुनल पुकार जी, लेके आई कवनो अवतार भोला जी, लेके आई रउआ अवतार भोला जी। बढ़ल परेशानिया खत्म होई दुनिया, जल्दी कोरोना के भगाई भोला जी। बढ़ल परेशानिया खत्म होई दुनिया, जल्दी कोरोना के भगाई भोला जी। बढ़ल जल्दी कोरोना के भगाई भोला जी, जल्दी कोरोना के भगाई भोला जी, जल्दी कोरोना